हंस उतर जावे पार। शरणो सतगुरु दयाल को, मुख हृदय हरि नाम। नित प्रति संगत साध की, आजीवन मोख सुख राम। सब धरती कागज करूं, सब बन कलम कटार। सात समुंदर सही करूं, सतगुरु गुण लिख्या न जाय। नमो नमो सुख राम जी, राम संत गुरुदेव। जन राघो वंदन करे, चरण कमल की सेव। नमो राम केवल ब्रह्म, सतगुरु सत भगवान। जन सुख सारण वंदन करे, आदि अंत के संत। राम। महाराज री भक्ति है और महाराज अमरलोक में पधारिया, जकी सब आपां ने विधि बताई जी, आरती में बोलां नी के जो विधि वरती मोय, सो विधि कही सुणाय। तो महाराज अजर लोक ग्रंथ में फरमावे, अजर लोक सूं मैं चल आया, विपर के घर जामा पाया। विपर किसब करो नहीं कोई, आ विधि लखे जन कोई। महाराज फरमाते हैं, राम राम। विपर किसब सब छिटकाया, राम नाम हृदय धर लाया। देश देश का हंस आवे, न्यारी भाषा के समझावे। महाराज अजर लोक री बात करे, दूजा संत आवे जका आप आप री ज्ञान री बातां करे। जण के भाई बे आवे जका आप देश री बातां करी, और मैं अजर लोक हूँ आयो, जो अजर लोक, अमर लोक और सतलोक एक ही पद रो नाम है, एक ही स्थान का नाम है, एक ही उण देश रो नाम है। जण महाराज केवे, विपर किसब वेद विचारी, जिणमें बंधिया जुग संसारी। विपर भूला और भुलाया, दिशा भूल बालक आया। और न्यारी न्यारी बातां सुणावे और बामण है, वे विपर, महाराज बामणां ने कहे विपर है, जो विपर आपरो किनो ज्ञान करी वेदां रो। जण पूरी वे वेदां रा ज्ञान आप ही राम राम वेदां करे और दूजा ने करावे। जण महाराज के सब वेदां में बंध्योड़ी पूरी संसार। वेदां में तो राम जी और अजर लोक मिले कोनी। मैं बताऊं इण रीति करो तो थाने अजर लोक, सतलोक, अमर लोक री प्राप्ति हो जावे। जण महाराज फरमावे आगे, चारों वेद ये त्रिगुणी माया, जिणमें सब ले जगत बंधाया। उपजे खपे पार नहीं पावे, संकट जूण जन्मे जन्मावे। के भाई वेदां में जीव महाराज फरमावे के जलमणो मरणो उणूं नी मिटे, फल पावे पदवी मिले, गर्भ न छूटे कोई। बाणो जो फल मिल जाए, के थां यूं मंदिरां में जाओ, थे सेवा करो, पूजा करो, दान पुण्य करो, उणो जो फल मिल जाए। पण अमर लोक री प्राप्ति इणूं नी वे, जन्म मरण इणूं नी मिटे। मैं बताऊं या भक्ति है जकी अमर लोक जावणा री है। जण महाराज आगे बोलो, तीन लोक का घाणी हो फेरा होई, घाणी बैल फिरे जिव सोई। चार वेद ये त्रिगुणी माया, लख 84 जीव बंधाया। चारों वेद है, नवधा भक्ति है, ये भक्तियां करणा ऊं काई होई? घाणी आला बळद आला जीव है, जो हाँ रा जुतियो जठी फिर फिरान उठी खुलणो है, जीव सब भक्तियां करो, उणो फल मिल जाए। पण रस्तो बो राम जी रे घर रो रस्तो नी मिले। महाराज के मैं बताऊं जको ई रस्तो है और हगळा रो ओ फल है और ओ नतीजो मिले आगे जान। जण आगे फरमावे। तीन लोक गाणी ज्यों फेरो, उदय अस्त ज्यों होय निवेरो। सब दिन दौड़ पेंड नहीं जावे, जां जूते जाही छिटकावे। महाराज के भाई देख लो, घाणी वाला बळद वाला जी में भक्तियां करे, पण भक्ति रो फल तो इतो ही है। कन्या रो ज्ञान है, नवधा भक्ति भले की करो, तो उन्हें अमर लोक रो रस्तो नी मिले। अमर लोक रो रस्तो कद मिलेला? के साचा गुरु सिर धरे, राम नाम लिव लाय। जो कहे गुरु कर लिया, गुरु कर लिया, पण महाराज के जां संग नाम घट जागे, वो सतगुरु सिर धारो रे। तो कोई यूं गुरु करनो कहीं हो तो थाने कठे ले जाए गुरु, गुरु री पहुंच किती के बात देखो, अपनी बुद्धि चाहिजे। मैं 45 बरस साहिब साहिब करिया तो माने जो साहिब मिलिया कोनी, और राम राम करता ही मिल गया। कबीर साहब, मैं क्यो के हंसिया थोड़ा दिन रखा, यूं के संतां मने ओळखियो कोनी, मैं थाने कठूं ओळखिया? थां मिलिया तो कोनी 45 बरस में तो। के मैं भी, हम जन बे बोलिया हिंदी भाषा, हमारी टाइम हम भी राम राम किया था। अच्छा, थां राम राम करिया जन, अब थां ही राम राम करिया जन आपां मिलिया तो मैं क्यो थे, मैं लड़ाई करी उठे। मैं थां तो आयग्या, मने कोनी क्यों लाया? के आपां थोड़ी समय मिलिया कि पूरा भजन या कोनी, या तो बेनो शरीर छूट गो या मारो छूट गो। जो राम जाने कहीं हो के थोड़ी समय मिलिया, मिलिया जने लारेगा। ठीक है। जने महाराज के बाहिर क्रिया बहु विध करे, जां उपजे जां खपे। तीन लोक में त्रिगुणी माया, ब्रह्मा वेद विचारी, कहीं सा? हाँ। त्रिगुण माय लेश नहीं आवे, ब्रह्म धाम कैसे विध जावे। पूरब जाय पिछम को जोवे, दोय गेल भेळा क्यों होवे। महाराज कहे भाई, आ त्रिगुणी माया है, ब्रह्म तक जाती रहे, ओंकाल ब्रह्म तक जाए, तो ओंकाल ब्रह्म में तो अपनी रीति है। क्यों? ओ ब्रह्म कठे रेवे? अपने में जो सब स्थान बण्योड़ा है, ओ ब्रह्म कठे रेवे? त्रिकुटी में। ओ इन ब्रह्म रो देश अठे है। अठे आए ने कुपाल में, कुपाल आगे जो गोरखनाथ जी, भरतरी है जो जोग साधना करी तो कुपाल में हर सांसा साड़ लिया तो बाने पछे काल नहीं खावे कर तक, महापरलो वे जब तक। आखिरी बाने काल चक्कर में आवणो पड़ी। महाराज के भाई, ए बैठा तो कहीं वे। जो दूजोड़ी भक्तियां तो कठे कहीं जावे, माने तो कहीं है ही कोनी। त्रिकुटी में आवे तो त्रिकुटी में तो जन्म मरण मिटनो है कोनी, अठे तो ही है, स्टार्ट अठे ही है। जन महाराज आगे फरमावे, धर्म पुण्य जिग का है भारी, जिग करे है भारी, जन्म धरे भुगते संसारी। लोहा कंचन की बेड़ी कहावे, पाप पुण्य कंचन संकट बो पावे। जने महाराज के भाई पाप करो चाहे पुण्य करो, पाप करे तो उन्हें जो दोहरो भुगतणो पड़ी, और पुण्य करो तो उन्हें सुख मौज, गाड़ियां हगरी, घर हगरा, रुपया पया, सेठ बणगा। बा पुण्यवानी खत्म हुई ने मरणो पड़ी तो सुख ले लियो। जने के होना री, महाराज पाप उन होना री बेड़ी कहीं गयो। पुण्य है जको तो होना री बेड़ी है। मण होनो ले परो हथकड़ी घड़ाई दो, बांध दो तो वो तो बंध गो, होना ही बंध गो, मण लोह ही बंध गो, दोनों ही बंध गा। कीकर बंध गा? यूं के जीव रो छुटकारो तो कोई पाप नु रेवे कोनी, जन बे तो बंध ही उड़े जाए। आगे जाने जो वो सुख भुगत लो, सुकृत करियो तो सुख भुगत लो। और दोहरा कोई ने दुख दियो तो आप दुख भुगत लो। ओ हुयो हो निवेड़ो। पण वो जन्म मरण मिटने री भक्ति नहीं। जन महाराज कहे भाई मैं बताऊं थाने, शुभ ही कर्म अशुभ ही कहावे, इन दोनों बिच जगत बंधावे। देता सुख लेवता सोही, भुगत्या बिना न छूटे कोई। शुभ कर्म करो, शुभ कर्म करता करता माडे ही अशुभ हो जावे। की करवे? आज हम मान लो थोड़ी बात है, हम कोड़िया धान लेकर जावां सा, भगोला हाथ में ले लियो, पाव दे धान लेन मैं तो पुण्य करन जावां। के ईड़े कितनी मरी, बा ठा पड़ी, वो होगो नी माडे, अशुभ तो होगो नी माडे। जण के शुभ ही कर्म अशुभ ही कहवावे नहीं। इनकी आस जब लग माही, जब लग धाम न पहुँचे जाही। सेजां रे माही है दूरा, नखचिख सबे बड़ा ब्रह्म का नूरा। करणी कर्म वे फल, फल की इच्छा करके जो कैसा मत हो तो माने फल मिली ना। जिते वो फल की इच्छा करे तो पाछो फल मिल जाए, इसमें तो कोई दो राय नहीं है, क्योंकि वो तो ऑटोमेटिक काम है वे। और परमात्मा रो घरो जको कुदरत रो खेल एड़ो है, जको जेड़ो करो जेड़ो मिल जाए। जण महाराज के भाई, ए हगली तो थां अमर लोक री आस कर परा भजन करो, तो थाने अमर लोक मिल जाए। जीव महाराज रीति बताई अठे अजर लोक, अजर लोक जावण रो रस्तो खोलियो, इनमें बतायो। ब्रह्म बिना ही आन दिखावे, दर्भ बिना गहणो कहावे। ऐसा ज्ञान उपजे माही, बिना ब्रह्म कुछ दीसे नाही। ब्रह्म री भक्ति करे तो वो जैसे सोने व हीरे के जौहरी की बराबरी कतीर का गहना नहीं कर सकता। जो दूजोड़ी भक्तियां ने महाराज कतीर बतायो, कतीर जैड़ी भक्ति है बा। और आपाणी भक्ति आ महाराज री भक्ति है, अमर लोक जावणी जकी सोना री है असली। जण महाराज कह्यो, पण आ मिले कीकर? आ मिले कीकर? मिले यूं के सतगुरु बिना सतगुरु बिना अगम निगम कुण बोले? अगम निगम किने के? अगम आपां ठा ही नहीं है। और गम कराई दी गुरु महाराज, भजन करान के, ओ देखो, और तो है नाटी नहीं हालो के। तो सतगुरु बिना अगम निगम कुण बोले? सतगुरु बिना दसों द्वार कुण खोले? और दसों द्वार नवधा भक्ति नहीं खोलिया करे, सतगुरु खोलिया करे। सतगुरु री विधि भजन महाराज री विधि है बा। और विधि में संत भजन करियोड़ा कन बैठ तो भजन नहीं कोनी वे। हाँ, भले ये जो कर कन बेवो राम राम करो, राम राम, आ तो राम राम में यूं नहीं के म्हारे कन की पावर है, पावर इन विधि में। पावर है जको परमात्मा री संतां री विधि है नी, विधि में पावर है। आ विधि री अपणा ले जिकना कुदरत कला प्रगट हो जाए। और कुदरत रो खेल है। ओ किनी हाथ रो बात कोनी है कि मैं कराई दियो, मैं किनी नहीं वे। और कुदरत ही वे, कुदरत अपनी मांग करी नी, आत्मा मांग करी जण परमात्मा आपी कुदरत प्रगट कराई दे। जीव महाराज कह्यो कि अगम निगम कुण बोले, सतगुरु बिना दसों द्वार कुण खोले। सतगुरु बिना भूला जन्म गमावे। जो भक्तियां करे, सतगुरु ने समझे कोनी और भूला जन्म गमाई दे। सतगुरु बिना निज तत्व हाथ नहीं आवे। और निज तत्व ओ हाथ नहीं आवे, सतगुरु बिना ओ हाथ नहीं आवे। सतगुरु है भजन करियोड़ा, बान कने बैठी, बानी संगत होनी और महाराज रो ज्ञान हो, पूरो ग्रंथ महाराज ज्ञान अमर लोक रो बनायो। की साखी में देख लो, की ग्रंथ में कठिन की ग्रंथ काढ़ लो, अमर लोक रो रस्तो बतायो। जण महाराज आगे बतावे। जहां देखे तां ब्रह्म दिखावे, दुतिया भाव मन नहीं लावे। निहचल होय ध्यान जब धारे, ब्रह्म देश में अजब संत पधारे। महाराज के चतुर्भुज ब्रह्म को व्यापक देखो, ओ अपण में प्रगट है, है मैं, पर प्रगट है वे कोनी, संतां बिना प्रगट नहीं वे। जणे महाराज कह्यो, सर्व ब्रह्म को व्यापक देखो, इन ब्रह्म ने आपां में देखो भजन करन, मन में द्वितीय भाव नहीं लावे तो वो प्रगट वे। अरे माने तो इन देश में जाणो और बहुत छोटो बन जाए एकदम आत्मा, थोड़ी भी रेस रहेगी, थोड़ी भी भाव अंतर रहेगो, जणे बस यूं कहो कि रहन सड़े या बाल सड़े या रहन का, बंधी नहीं झलकी पोट। हरि री भक्ति में रति नहीं खटे खोट। जको रति खोट नहीं राखां ना आपां भजन करां, अन भजन करां तो अपन में प्रगट होणो ही पड़ी। आ देखो संतां रे जण कहीं गयो, शिष्य तो सूरा सतगुरु पूरा। अब कहते मारे गुरु कन जाओ, मारे संतां कन जाओ, भले आटी ना जाओ, भले दूजे कहीं जाता रहो, कठी जाता रहो, मारे उठे जाओ जण माने हो जाए। हाँ, आ झूठी बात। जाओ जठे हो जाए, पण अपन माइलो ने पर सीधो करन जण आए, ई नहीं है। अपन मांयला सीधो करां, नाम ही रत्ती खोट नी रहे तो अपन में प्रगट होणो ही पड़े। ज्यूं संत है पूरा, शिष्य है सूरा, जण वे, दोनों री भक्ति जोड़ी वे, जण भक्ति वे, नी भक्ति कोनी वे। ये काणो बळद कोई हळ बावे तो कोई को खांको डोडो हळ बूम रुका दे, सीधो नी निकले। जीवन आ भक्ति में कोई खोट थोड़ी चले। संसार रो काम ही कोई खोटो नी है, अगर तो भक्ति तो हो ही कोनी। जण महाराज केवे, ब्रह्म धाम में अजब तमाशा, भाषे संत सुणो को दासा। ब्रह्म ज्ञान बिना ज्ञान अधूरा, पुण्य बिना चंद्र ज्यों नूरा। ज्यों चंद्रमा तो 30 दिन है, कट जावे, अमावस रो कट नी जावे, मिट जावे, है ही कोनी। क्यों? वो अधूरा ही अधूरा, तो भले एकम गिण लो, भले तीसो गिण लो, 11 गिण लो, 14 गिण लो, है तो अधूरो, थोड़ो खांडो रहे। बीज रो चांद होगी तो हाव लीरी नाव है वो होगी। और पूनम रो चांद कांई है, महाराज दृष्टांत क्यों दियो कि पूनम आ भक्ति है जी, अपन पूनम रा चांद आळा जी पूर्ण भक्ति, अमर लोक में जावणी आ पूर्ण भक्ति है। जण महाराज आगे फरमावे, सब पर ज्ञान ज्ञान को सो होई, ब्रह्म ज्ञान बिना ज्ञान न कोई। बाला नदी बहुत विधि आवे, समंद पड़ियावे नाव मिटावे। जिवें आपां भक्ति करता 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 जाय परा न आपां जीव हां, पूरी भक्ति कर ब्रह्म बण जाए जीव। आपां खुद ही आते ब्रह्म रूप बणो, जणे जो वो देश मिली। ब्रह्म रूप जब तक नहीं मिलो, जब तक मानखो मिल जाए, पण वो देश थोड़ो थोड़ो दूर रह जाए। जणे महाराज कहे भाई, समंद पड़िया नाव मिट जाए, पछे वो जीव है जो जीव नहीं रहे, पछे वो ब्रह्म ही बण जाए, परमात्मा रो जीव बण जाए बठे। पर जीव महाराज आगे बोले, चौथे पद बिना, चौथे पद मिलिया जन सोही, सब त्रिगुण की लेस मिटाही। त्रिगुण मांय गिगन घर किया, ब्रह्मा सुन पर डेरा दिया। जको मैं हरिजन हूँ ब्रह्म बिलासी, जग सेती मैं रहूँ उदासी। हेला पाड़ कहूँ जग माही, ब्रह्म ज्ञान बिना मुक्ति नाही। अबे हगळी भक्तियां सा, मैं तो राम राम करां सा, मैं संतां रे जाऊं सा, म्हाने तो संत पुगाय दे, म्हाने तो संत पुगाय दे। आपण किणी नाव नी लेवां, पण आपण मोटी धाम कठे है, आपण अठे बिरई, बिरई है, पण बिरई धाम है, उठे कांई है, बा है जको रे अवतारित धाम है बा, जन्म धाम नहीं है बा, भक्ति री धाम ही उठे है। और अवतारित धाम है, जन्म भूमि केवे, जन्मभूमि मैं के था हो गेला, मैं के जन्मभूमि है, मैं के अवतारित भूमि है। महाराज जन्म लियो जको तो बे गया परा। प्रगट हुया शरीर में परमात्मा सत्ता आई न अठे, जणा सत्ता प्रगट हुई है, तो अवतारित, अठे अवतार लियो महाराज। अवतारित भूमि है अठे, आ तो बहुत बड़ी भूमि है। संतां रे जगह तीन शुद्ध हुवे की, तीन जगह शुद्ध है। एक तो जन्म ले जो आ जगह संतां री शुद्ध हुवे, संत हुवे जगह नी। एक भजन करे बा जगह शुद्ध हुवे, भजन करे उठे बा पवित्र जगह हो जा। एक संतां ने जको आखिरी तपणी देवे बा शुद्ध जगह। जब बा शुद्ध जगह के करे, एक जगह देखो संत आया कोई गांव में, कोई संत है ही नहीं, उण गांव में आयोड़ा ही नहीं, कोई जाणता ही नहीं। जण कहे भाई अठे कोई संत आया, भाव है, जण के साथ कोई संत कोनी आया। जण एक भाई बैठो जो वो राम राम करतो, कहे नहीं संतां थां अठे रह जाओ, रिया। आखिरी शरीर छोड़नो पड़े, भले संत वो न कुणी वो, महाराज एड़ा संत हा जका नी, आखिरी समय आई जण शरीर मानी छोड़नो पड़ियो। बे आपरी 6 महीना अवधि बधाई ली, कीकर? बाने बिवाण आयो कद? बैसाख में। 6 महीना मांगी के 6 महीना बे परेशान पाछा मेल दिया। के सा अबार नी आला, 6 महीना बाद में आला, उठ गया पछे पाछो नी आईजे। क्यों? भाई रे वादा करियोड़ा, भाई कहते बस ध्यान कर पर भाई रे कन जान 6 महीना बाने भाई ने भजन करा हाथ लेगा। अब के मानसा के सुंदर दाता तार दे। मैं सुंदर दाता मने मिले घणा ही, मैं बीरे आला। मैं बीरे ही जाऊं उठे जो कई बार भगत भजन करे उठे। पण मैं क्यो भाई उठे जावे जका ने बूझियो, बन बुलाया, मैं के भजन किकर करावे थाने? के माने तो भजन कांई है, मैं तो भजन बोलां। एक ने कहे तू कि अरे ये तो भाई जी बाजा माथे बोले। कि मैं के ओ भजन नी है तो कीर्तन है। इण उम्र लोग रो रस्तो नी खुलेला। भजन खुद करोला, मैं अनुभव करोला, थाने सत्ता प्रगट वेला, जण वेला। के बो कीकर वे? मैं थान तो है सुंदर दाता खास जगह बूझी, मैं थार ध्यान कठे राखो? त्रिकुटी। मैं के वाह, त्रिकुटी में ध्यान आटू फैली थोड़ी रे। महाराज रस्तो तो बतायो कंठ कंवल माथे, सत्ता प्रगट हुए कंठ कंवल माथे। पछे 12 छेदन कर कंवल अमर लोक रस्तो खुले उठे। जणे पछे कठे, और जणे महाराज लिखियो ना लारे कि शंख नाल और बंक नाल दोनों रस्ता भेळा नी होय। भाई, नवधा भक्ति वाला त्रिकुटी में ध्यान रखा, चांदणो कराई दे, जित करे जित है, पछे कईं कोनी। जणे महाराज री आगे कईं बोले। हाँ, महाराज बोले, मैं हरिजन हूँ ब्रह्म बिलासी, जग सेती रहूँ मैं उदासी, हेला पाड़ कहूँ जग माही, ब्रह्म ज्ञान बिना मुक्ति नाहीं। के मैं थाने हेला पाड़ कहूँ, हगली भक्तियां है जो अधूरी है, अर आपणी भक्ति है जिकी परमात्मा रे घरी है, जिकी जावणा चाहो तो आ भक्ति हमलो, एन साचा गुरु हमालो। एम नी है। एक दिन मारे वठे निरी संगति, मने के संता थोड़ो ज्ञान बताओ के। मैं के ज्ञान थां बोलो जो की जे, थां ठा तो पड़े कोनी। थे कबीर साहब बाणी बोलो, सुखराम महाराज बाणी बोलो, दरियाव महाराज बाणी बोलो, इनमें ज्ञान है नी हो, पण ज्ञान ही थां ठा कोनी पड़े। के कीकर? मैं के कीकर कईं? जकी कड़ी है जको कबीर पंथी बोले एक भजन। हंसा शब्द साजना कीजे, हंसा शब्द साजना कीजे, जिण शब्द सूं नैंचर प्रगटे, जिण शब्द सूं नैंचर प्रगटे, वोई शब्द रट लीजे, हंसा शब्द साजना कीजे। मैं कह्यो भाई थां जो भजन तो बोलो, और कईं गयो इणमें के हंसा शब्द साजना करो, जिण शब्द सूं नैंचर प्रगट है, प्रगट हुआ थारे, ओ ज्ञान थां बोलो नी। अब कईं हुणावां थाने, ओ थां बोलो खुद नी, थाने ठा तो पड़े कोनी। यूं तो के, मैं कह्यो, कीकर कईं है, एड़ा गुरु है जणे ठा पड़े, को पड़े नी। के गुरु कठे होदां? मैं के होदने तो भाई, मां भूख लागे जणे आप ही होदी जा। परमात्मा संत कह्यो एक दिन महाराज लिख्यो बाणी में, मने याद कोनी क्या ग्रंथ में। महाराज के गुरु करने की कोई जरूरत नहीं, गुरु हामी आन के लो भजन करो। जिण जीव रे हामी आए भजन करो। होदने री जरूरत ही कोनी। जिण वो जीव ने आपे आप पकड़ ले। हाँ, आपरो जीव ने आप ही पकड़ ले। हाँ। हाँ। जण महाराज आगे 56 भोजन को कर कर लावे, जीम्या बिना भूख नहीं जावे, हेला बिना सुणे नहीं कोई, हेत बिना घर जावे न कोई। जण महाराज कितना दृष्टांत दिया एक सागिर में के भोजन है, 56 तरह भोजन लान रख दियो, जीमे बिना भूख नहीं भागे। जको कानां हुण लियो, बे भजन कह दिया, ज्यूं दूर में कह्यो नी, ज्यूं कबीर पंथी था वो भजन बोलो, थाने ठा तो पड़े कोनी। ज्यूं जको वो कह दियो अन हुण लियो, उणो हुयो काई? वो कह्यो ज्यूं आपन धारण करो अन करो भजन, तो जणे वो काम आए, नी जण कईं कोनी, हुण लो, पहला जान उठ जाओ। जणे सब जगह जावे, कैसा उठे भागवत में कईं कहवे, रामायण में कईं कहवे, उठे राम जी यार उठे बे रावण ने मारियो, अन बो यूं हुयो, अन बो यूं हुयो, बो हियो, राम जी हा। अपने भक्ति में के राम जी है, देख लो। इतो फर्क है, राम जी है, अपन में इस घट में देख लो। जण कबीर साहब के, हेली बायर भटके काई, थारे सब सुख है घट माई। घट रा ज्ञान विचारो, कुण है बोलणहारो। अरे बोलण तारी करो ओळखाई, थारो जलम मरण मिट जाई। अबे आप कबीर साहब री हेली है, अने कबीर पंथी घणी बोले, बाने जागो ही कोनी पड़े, कीकर बाने ओळखां? ओळखण आळा गुरु मिले जण ओळखाईजे, नी कोनी ओळखाईजे। वो ही ओळखीजे कोनी, ओळख करावण आळा चाहिजे। जण महाराज आगे फरमावे, जलम बेस पेस कोई आवे, पिया बिना प्यास नहीं जावे, अंतर मिल्या बिना नहीं माने, केती बात कहो कोई छाने। जणे जळ में पूरा डूब जाओ, 13 तो मरां। पाणी रो घुटको नी लेवां, भले हिनान चोटी माथे पाणी कूड़ लो, डूब जाओ पूरा ही, पण तिर नी जावे। जीव महाराज के परमात्मा थारे में है, कबीर साहब दूर कह्यो नी, बाहर कांई भटको। जको थारे परमात्मा तो कने ज है, पण प्रगट करो कोनी, एड़ा गुरु मिले कोनी, भजन करो कोनी, तो थाने हाथ आवे कोनी। भजन करोला तो हाथ आवेला। ने सबां ने भाई बात बहुत ऊंची बात है, सत्संग है, संगत में जावां, संगत में, संगत और है और सत्संग और है। सत्संग और है, संगत और है। संगत तो अपणे हर गांव में वे, गवैया गणैया बा संगत ही केवे। पर सत्संग किने केवे? सत रो संग कराय दे। जिण जगह आया, बैठो भाई भजन करो। और सत कांई है? वो सत्ता परमात्मा री करी और जीव ने पकड़ी, जीव ने प्रगट कराय दे। आ सत्संग है, राम मिलणा री सत्संग है। राम मिलना। पिरोहित जी आई गए। हाँ, पिरोहित जी बातचीत करनी तो राम। जको सा सत्संग है, सत रो संग कर लो, एन जणे गोतो ही गोतो है, एन बैठो, अठे आई गया, राम राम कर लिया भाई, थोड़ी दूर कर लिया, नहीं यो तो घरे जा नी हो रही करो। मने अनुभव हुयो जो मैं थाने हाची बात कह दूं, स्टेज बैठा बैठा वहां जगह एड़ी है, झूठ बोलणा नहीं है। मने अनुभव हुयो जो सब घर बैठा, मैं उठी ध्यान राखणा, उठ करना, जो वो जगह अनुभव हुआ सब मने घर बैठा ही है। एन घर बैठा करो भजन, सुबह करो, बेगा उठ, शाम रा हुवो जणे पहली भजन करन पछे हुवो। जणे महाराज के सुवो तो समाधि मांय। तो समाधि रे मांयने भजन करता करता नींद आवे तो हाँ हु जाओ, बस पछे कोई दोष नहीं। पण भजन करिया बिना मती हुवो, भजन करिया बिना हुवो तो गोतो हेला। भजन करो, अठे के संतां रा आ गया, भजन कर लिया सा, यूं नहीं पार पड़े। जण महाराज कहेंगे के सांस उसास ले हरि नाम रसना मुख में दिन राती, धीरज ध्यान अडोल न डोले, आसन मार उकाऊ छाती। ज्यूं ध्यान धीरो ज्यूं जोत सूं बाती, दीपक बाती। जब बायरो नी वे दिया रे में ज्योति कीकर वे सीधी। ज्यूं आपण बैठ पर सीधो ध्यान लगाओ, जठे पर, जठे आसन, जठे आ नी है कि ऊपर लगो, ऊपर नहीं, जिण जगह थाने शब्द है उठे। एन आगे है जण पछे आगे ही हालो। जो ज्यूं ज्यूं भजन करो, ज्यूं ज्यूं अनुभव होय। ज्यूं भजन करो, ज्यूं ज्यूं अनुभव होय। एन बिना भजन के नी वेला, ज्यूं अनुभव करोला, वो ही देश थाने मिलेला। जठे गियोड़ा जठे तांई बिचे रहेगा तो बिचे बड़े जलम लेन पूरो करनो पड़ेला। हजू नी वेला। जण महाराज री भक्ति, जण महाराज के सुण सुण मेरा ज्ञान रे, लीजो शब्द विचार, आईजो सब सतलोक में, मत पड़ रहीजो हार। जको मैं बाणी आई थी महाराज री बाणी है, पण हर ग्रंथ की काढ़ लो, भजन री बात, अनुभव री बात, गुरु कने बैठो, उठ जाओ, फलानी चीज करो, थाने जकी बात महाराज भजन करना री ने महाराज रे देश में जाओ नी, अमरलोक जाओ नी, बे कही, बाकी इनमें ग्रंथ में की है ही कोनी। सब बातां ही है, की साखी पढ़ लो, की ग्रंथ खोल दो। जण महाराज आगे फरमावे, सूरज शेष उदय मां जा आवे, कहीं लिखियो, घट में रहण तिमर नहीं जावे, एक लख चंद्र लख सूरा, तिण बिच मध रह नहीं नूरा। जको बारे एक सूरज कितो चांदणो, लाख सूरज उग जावो, तो मांय अंधकार नी जावे। मांय अंधकार क्यों जाए? भजन करने सुरत ने मांय घाल जणे। और वो सत शब्द आएगो, वो सत शब्द अपन चांदणो कर कर मांय धके कहूँ, ज्यूं कहूँ बरी जी, ज्यूं धके जाई जी। ज्यूं जको महाराज रे देश में ज्यूं भजन करो, ज्यूं आप अनुभव धके वो। एन बा मौज ही मौज है। अठे जण जको भाई हमें 20 साल पहली री बात म्हारी बताऊं ना, आज ही बताऊं तो आज वो भजन म्हारूं नी वे। क्यों नी वे? गोडा दुखण ढूक जा, कमर दुखण ढूक जा, थाक जावां, जण भजन बो नी है। नी उण दिन जचे जिता बैठ रह जाता। जण महाराज रे घर में जको परवानगी मिली, कह्या नी भजन करे, अठे कोई वेला नी, जण संतां ने ठा है। घणा ही लोग के नी भजन नी होतो, नी रामजी महाराज भजन कराए तो ये करे। जोधपुर अचार नी आवती। जको हगळा कने बैठती, महापुरुषां कने हगळा कने बैठती, जको जगह भजन भेदी जन आ जगह हगळा कने बैठती। कहीं ने भजन हेवे ही कोनी, हगळा हार गा। एक दिन बैठा सत्संग किया, मैं बैठा, बाई बैठी के मैं ही भजन करूँ, उण भजन किया पूरा। उण दिन मैं कहा, नी भजन किया के बूझो इने। क्यों? परमात्मा करावे, मैं नी कराऊं, परमात्मा करावे। आ के मैं कराऊं तो वो झूठो काम है, नहीं। वो तो परमात्मा रे घरों निमित्त है, बादल बिना बरसात हेवे कोनी। जी परमात्मा रे घरों निमित्त है भाई, थे संतां में सत्ता प्रगट है। अरे महाराज कहे मैं उपदेश करूं तो को मैं ही हूं, और मैं आगला में प्रगट हुए जो कोई मैं ही हूं। कांई सत्ता रूप हूं बोलिया महाराज। सत्ता महाराज धिन हो, धिन हो। परमात्मा ने धिन हो ना। जको आ बात बड़ी मोटी है, समझणा री है। खाली ग्रंथ पढ़ लो न हुण लियो न याद कोई चीज नी राखोला तो भाई उन्हें तो पढ़ां तो कितनी साखियां, 2 घंटा में कितनी साखियां पढ़ लेवां, हगळी याद थोड़ी है। मेन चीज के अपन कांई करणो है, बा गुण धारण कर लो। जण महाराज के यूं हंसा कूं के समझाऊं अपणो रूप, रूप मझ मांय दिखाऊं। तुम हो ब्रह्म और नहीं कोई, आप हो भूल रह्यो यूं सोई। आपां कठूं आया? ब्रह्म परमात्मा रा जीव हां, पण जको जीव है जको बिछड़ गो। क्यों? सुख री बात कह रे, अठीने कांई है, लपरको लियो सुख रो। लारे रहेगा। ज्यूं ज्यूं लपरका लिया, ज्यूं ज्यूं डूबगा। डूबगा न कोई जको भाई जीव हगळा हीरका कोनी। कोई तो चेतो करियो कि अरे आपां हां कुण न की करियो। जणे जको पाछो चेतो करियो, भजन करिया, भजन करता करता पाछा निकळो। डूबोड़ा तो हां निकळ जाओ, निकळो भजन करिया, बाकी नी निकळी जाए। एक ही बात है। जण महाराज कहेंगे, आपो भूलगा, आपो भूलगा, हां तो आपां ब्रह्मी, पण आपो भूलगा, मैं तो जीव हां के। जीव नहीं ब्रह्मी हो, पण हो हमें जीव बणगा, पाछा ब्रह्म बणो, भजन करिया, भजन करिया बिना ब्रह्म नी बणो। जण आगे महाराज फरमावे, देश देश का हंसा आवे, न्यारी बोली बैण सुणावे। अजर लोक का वायक न्यारा, विरला लखे शब्द संसारा। जको हमें अठे इण गांव में कितना लोग है, कठे है तो कोनी आते, क्यों बे उण देश रा है कोनी। आगू आगू आन भाड़ा लगा, काम खोटी करन क्यों आवे? हजार हजार पाईदार जका या भाड़ो लागे 100-200 रुपया तो ही बे अठे आया, क्यों भजन करां, क्यों बे महाराज रा जीव जण आया। हां, जैसे कि आपां ने तो समझ आयगी कि आपां तो उठे बैठा, बा जगह एड़ी है, संत है उठे भजन करावे न भजन हेवे। क्यों? संतां ने परवानगी के भजन कर परी ब्रह्म देश में जान अनुभव रूपी परवानगी लाया संत। संत खुद परवानगी आते कोई मनु संत नी बणिया, परमात्मा संत बणाया। अमर लोक में सुरता गई, जण कह्यो कि भाई संत धके थारा जीव धके अनुभव करो। जण महाराज के आगे महाराज के दू भाषा नर जब चल आवे, आप समझ औरां समझावे। अमर लोक की बैठक ऐसी, हले चले नहीं डोले नहीं के तैसी। दुभाषिया किने केवे? दुभाषिया केवे ज्यूं अपणे गोरा लोग आवे, बे इंग्लिश भाषा बोले, इंग्लिश भाषा बोले ना अपणे हिंदी भाषा बोलां तो बाने कोई पतो नी लागे कांई बोले के। जण एक इंग्लिश भाषा ही वो ही केड़ो है, इंग्लिश ही पढ़ियोड़ो, हिंदी पढ़ियोड़ो, जण बाने अपन बात कर परी हिंदी में, बाने इंग्लिश में बात करन कहे, वो दुभाषियो। अपन दुभाषियो संत है। कुण? संत है जो अठे संसार री बातां तो संत बैठा जीते जीवता है, जे संसार री बातां हैंग जाणे बे कह दे। पण भजन कर परा न अमर लोक री बात एन उठा री पतो लगे हो कि भाई ओ अमर लोक एड़ो है, संतां रो देश एड़ो है, और इण रस्ते जाईजे, मार्ग में कांई कांई आवे, संत जको इणमें अमर लोक महिमा ग्रंथ में लिखियोड़ो, कोई के ऐसो नहीं एक है, न कोई के अनेक। जको आप गुरुदेव जी देख आया, सब सुणाओ बैण। जको बे दुभाषिया, महाराज दुभाषिया, राम राम। महाराज दुभाषिया अठे पधारिया, जीवां ताण जाज, जको बे आपां ने ज्ञान अठे लिखन गया। बो आपां ज्ञान सुणां, जण महाराज के सुण सुण ज्ञान रे लीजो शब्द विचार। ज्ञान सुणो पण इण ज्ञान रो पकड़ करो कि भाई कांई कह्यो संत महात्मा, कांई कह्यो। अब संत बाणी खोलन कांई कहे, बाणा ही वचन बोले। संत कोई घर बनावट नी बोले। संत ए बोलो, ए बोलो, कोई भी बोलो, घर बनावट एक नी बोले, सब महाराज लिखेड़ा बोले। अन महाराज बताई जकी बात संत बोले, हुणा है कि भाई ए बात है। महाराज दुभाषिया अमर लोक में जकी सुना देखी, सब अमर लोक देखियो, कठे कांई है, सब है जो मांय जो आपणो शरीर कीकर बणियोड़ो, कांई कांई मांय है, के मैं बेली ग्रंथ तो 10 घंटा नी पढ़ी जाए, इतो लंबो महाराज बेली ग्रंथ बणायो। उण बेली ग्रंथ में सब क्यों महाराज बे सब अनुभव करियो है। जण महाराज के गली गली हम फिरिया, तीन लोक में फिर हम देखिया, सब है जो दोजख जाता। जका हगळा ही नरक में जावण, दोजख किने के, आ है उर्दू भाषा। सब नरक में जावण वाले एक ही, स्वर्ग में अमर लोक में जावण वाले एक ही नी। मैं गली गली फिर देख लिया, गली गली में तीन लोक, ओ मांय तीन लोक है। इणमें भजन कर परा गली गली में देख, अठे कांई है, अठे कांई है, अठे कांई है, अठे कुण बैठा, 33 करोड़ देवता लारे बैठा, सब देवता अपणा धके शंख नाल में मिले, बंक नाल में मिले, धर्मराज जी कठे संत भजन करिया। आज अनुभव भाई महाराज लिखियोड़ो, भाई संत एड़ा वे, भजन करावे, उण रीति करे, तो आज बा रीति आपां ने हमज में आवे। आज रीति बा यूं नी है कि कोई नी हुई, कोई नी आपां ने हुजा आज। आ पक्की बात है, जण करणो पड़े भाई, ये तो नी वे। देही बधे चढ़े आकाशा, उथल नैण सुन परवासा। त्राटक बंद लगे जब सोही, नाभि पवन झिणी सो होई। जको भजन करे जका ने कंवल भरी जावे, एन धकलो बतायोड़ो नी वे, तो बारे बंद लग जावे उठे। उठे बंद लग जावे, जण संतां बिना बो खुले कोनी। भेदी जण संत कन भजन के अठे म्हारे अनुभव यूं है, यूं है, जण देख ले कंवल भरी जो जण धकला अनुमति दे दे धकला कंवल माथे। जण बाने बंद कोनी लागे, नी बंद लगे। त्रिकुंडी में बंद लगे, नाभि में बंद लगे, हाँ। मेरुदंड भी बंद लगे। ए बंद लगे, कद हुने ही बैठा भजन करे, संत कन नी वे तो बंद लग जावे। संत आगे वे, वाने कंवल भरी जावे, वाने ध्यान है जे ऊपर, जण जो बाने खुले कोनी है। कई जगह देखिया, एक अठे जाऊं डोली सत्संग ही, जण मैं जाऊं तो जण कई म्हारे संत कह देता कि भाई हेमजी बा रे माचो ढालो, के क्यों बूढ़ा आदमी भजन कराओ, काई एड़ा जो माचो माथे हो रहो के मने रोजीना माचो मिलतो कठी जावतो जठी। जणे जो करे मैं माचा माथे होतो अन के बे कई नाम रूपाराम जी। एक पीपाड़ो कई नाम सरुण नाम रो जो बो जो उणने बंद लागो जो घुड़ना हरू अठी ने जो को पीछे पर्दा में पर उठी ने गयो जड़ बे है। अरे हेमजी बा देखो देखो एक तोहफो है के, मैं के तोहफो भळे काई है को, तोहफो है के, तोहफो कई, जण मैं के देख के, अरे वो को सरुण, मैं के आगो पकड़ियो उणने दो तीन जण। अरे मैं के पकड़नो थोड़ी है। आगो वो, आगे पर उणने के कई अरे डब डब कठे थारो ध्यान, कठे? के अठे धकला धकला ओ बंद खुल गयो। ओ, ए तोहफा मिट गया। पण ए तोहफा दे गया मार। हाँ। ओ, सुखराम जी महाराज धन हो। कौन आवे सावर?